हवय, खेत में धान मन मरत हवय, मुंह ह छनन मनन लागत हे, डौकी घर में जात नइ हे, अमृत गे नइ हे मुंह में। Oh no! कइसे करंव, तइसे लागत भगवान। जात हंव साला आज का क्वार्टर। यहाँ आ गए जी। हाँ, हाँ, नइ आए हंव मैं ह। खेते में परे हंव अभी मैं ह। एह तो मोर भूत हरे बइठे तेन ह। टेड़गा टेड़गा गोठिया लेते हैं। हमर यहाँ डौका खाली अइसने टेड़गा टेड़गा गोठियाथे। ज्यादा बात मत कर, जा दारू ला। रोगहा दारू ला मतलब बर मैं ह। कुदार दांव काला पत्ती रे। नहीं, नहीं, मोर मतलब पानी का। अब बइठ उही मेर रोगहा फस के राख, मैं पानी लावत हंव तोर बर। पिया पानी। अउ सुन ना, हाँ। एक ठन बात बतावंव। बता ना। मैं ह ना आज गांव जाहूं। बेटा, मन में लड्डू फूटा। आजेच जाहूं मैं ह, तोर सारा मन आवत होही अभी। बेटा, मन में दूसरा लड्डू फूटा। जी। मत जाना। छोड़ ना जी। मत जाना। छोड़ ना। मत जाना। छोड़ ना जी। मत जा। छोड़ रोगहा। हाथ में पाँव परत हंव। ले। रोज रोज रतिहा मोर सपना म आथस, चूरी ला खनका के तें ह मोला दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं। रोज रोज रतिहा मोर सपना म आथस, चूरी ला खनका के तें ह मोला। सुन ना भाई। हाँ। एक बात बोलंव तोला। बोल ना। तैं अपन बाई ल लेकिन बिक्कट डराथस यार। चुप बा। बता भाई ला यार। अब भाई, अरे, तो ऐसे बात मत दे। अभी मोला एक क्वार्टर मारन दे। बना, बना, तैं बना। Oh no! देखबे मोर जलवा ल तैं। बना। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। डौकी घर में नइ ते का मतलब? ओए, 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 ओए। चार बोतल वोदका, काम मेरा रोज का, ना मुझको कोई रोके, ना किसी ने रोका। कहाँ हस भाई वो? का होगे रे रोगहा तोला रे? कतेक दिन ले रहिबे तिहाँ, जानथस ना, मैं हिरमी प्लांट जाथंव, सुबह खाना बनाय लगथे। साला पी पा के सुते रहे हंव, कुकुर ह मूत दिस। ये दे बस्सावत हे, एला कोन धोही? कुकुर असन सुतबे त कुकुर ह नइ मूतही, कोन मूतही रोगहा? दे दारू महूं दे। एला छोड़ दे। मैं तोला छोड़ दूं, पर एला नइ छोड़ंव। ये मोर बहुत साथ देथे, काम करथंव। रोगहा नहीं तो, ते एला नहीं छोड़ंव कहाथस, अउ मोला छोड़ दूं कहाथस। रोगहा आजेच भर तो हे मोला, तू लेगे बर आगे, हम अपन घर में नइ रहिबो, अउ एला छोड़ दूं कहाथस। रोज कतेक दारू पियथस? ए, दारू पी पी आबे, मोला कंझट कर रोगहा, हे रे ना। जय जोहार संगवारी हो। देखे आप मन कि दारू कतना हमर शरीर बर हानिकारक हे, अउ अइसने आप मन मत करहू, तीजा पोरा में दारू मत पीहू, वरना तो एकर हालत आप मन देखेच हव। त अगर आप मन ला वीडियो अच्छा लागिस होही त वीडियो ला लाइक करहू और सब्सक्राइब करहू और शेयर करे ला मत भूलहू। हाँ, जय जोहार। अभी वीडियो ह जल्दबाजी में बने हे, काबर कि हमर आदमी मन नइ रहिस हे, जेन बनइया रहिस ते मन ह एती तेती काम धंधा म चल दे रहिस हे। त अगर वीडियो एक कनी भी अच्छा लगिस होही, त प्लीज सब ला कहना चाहत हूँ कि लाइक कर दू, शेयर कर दू अउ सब्सक्राइब कर दू। हाँ, जय जोहार।